है डरा तलू मन नहीं के का चिकनी का ना एक जगह सबनी के इकट्ठा कइले रही के सब एके जगह चरसन तो चारों तरफ छितरा गइल बिसन जैसे लागत परसादी ऐसे निकल जो हम जो जाके चल ले जो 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 बहुत तनी ये जाके तो सुना नहीं के ठीक हो इंसान ही जानवरों ना सबनी के अपना मन के मर्जी हो गइल बा चरो जा चारा का तहन जाने के 1 घंटा बाद लिया के जेबे नहीं करम कनी के तनी देखे और बोका का ने भाग जाते हाँ वो सब नहीं तो अलगे रहला बेचारा और देखो कहाँ कोई दिया नदी के किनारे एगो कोई दिया सब जानी हेनिए बजे तू एगो हने हमार बाबूजी ना हमारा जिम्मेवारी कोनो काम धंधा ना रहे बकरी चरावे वाला हमारा के काम दे दिल बरन हौ एगो हमार छोटका भाई हेने से होने मकाना माकत रहेला घरे के काम कह न करे के तो ओकरा बाई धर लेला बाई कि हम बकरी चरावे जाइम हम आजकल के फैशन के लइका हनी हम ना चले में दिन भर मोबाइल एगो दे दिल बिया मैबा करके दिन भर फियर फायर खेलत रहेला हरमिया कहीं के कहाँ बैठो लगने के पानी भइल बते सगरो गीला गीला भइल बते जा तनी देखम नदी में मछली उछली बाइसन की ना ए बकरी वाली मैडम सुनो का हो बोलो हां ना देबू का चीज हमेशा पूछलियो कही बता ना देबू चाहिए हाउ अरे हाउ चाहिए तू जाने लू तब काहे पूछलू एकदम कतना बेर दे देलू तब नहीं पूछा ना कतना देबो कतना जल्दी तार खाए के मन करेला कि आ जाले जल्दी अरे तार सामान ऐसा नहीं कि एकदम भूख लगा रहेला हमेशा पेटे ना भरेला केतनो खानी तब मतलब तार फेवरेट हनी फेवरेट एकदम जान चले रसमलाई खइले बालू हां रसमलाई से ज्यादा अच्छा लागेला तब रसमलाई से अब पता ना कैसन तारा में जादू बाटे अच्छा सही मन करला न दिन आ रात एक कर दी ओकरा खातिर काल ना ले सकेला आज मन करता है काल ले लियो मन खराब हो गेल बा और काल ले लियो 12 बजे से फुर्सत से अबे चला ना खाली दे दा अभी ना दे सके ना ये के किनारा कोई नहीं है देखो का त निकाल ले लियो जा काल ले लियो ना अरे मत आज हम टाइम लगा के आइल बानी काची टाइम लगा के आइल बानी एकदम ये खाती अब यो चीज लेवे खातिर टाइम निकाल के आके पड़ता ना इतना मतलब बिजनेसमैन हो गेल बड़ा तू अब बिजनेसमैन तो तू ही ना बना देल बाबू हम कहे के तार के बिजनेसमैन बना दे हां त हमारा ऐसन बटल ही बाकी तारजन तो ना लोग कहां से लेवे खातिर आला तार का सामान के ना हम दीवाना हो गेल हैं अच्छा एकदम ऐसा ना तार सामान ना दीवाना बनन जाए हमर सामान अब मन कैसे दा करेला चलो जा अंगड़ाई मत ल ना चलो ना एकदम दहिया कैसे तब पिराता अच्छा तो हम तारा मसाज करे वाली नजर आवतनी माने ना देबो वो करम तो अलगे से पैसा ले ये खाली कितना देबो जितना कहबो उतना भरपूर मात्रा देम तारा के हम माजा के बात नहीं की कह तू तो माजा तो तू लेबो पैसा कितना देबो कितना लेबू का रेट बताओ घटल बा के घरी ना मंदा चलता ना धंधा हम एगो ग्राहक के बानी लेनी जवन तारा हमेशा सामान बुझात नहीं के तू एगो ग्राहक बड़ाऊ चिना तोड़ा कि ना बबलुआ के ए बबलुआ डबलुआ के का नाम लेतल ओइसन हवा डाबा से हवा डाबा ना हते देखे में हवा डाबा बा लेकिन बातें बढ़िए थू ओकर से पेट भरेला तहार भरेला ना कहे ना इतना हमरा को पैसे दे के चल जाला के ओकर के तो हम जब आइल तब हारी हाथे विदा ना करे ना नेवान कराइए के जाए ना जो भेल तब ओकर मन भर देलू तब का पता ना काहे आवेलन बार-बार अरे खाली आज मन भर देना एकदम आज जाना कालो ही आज बतियाए तो मन नहीं करत एकदम बहुत आज मन करता हमारा आज मन नहीं करत देव के तो तू काहे गरम बालू इतना है बेरा का जाला तो बुखार लागल बता आज इतना हमारा पसीना छूटेला ना कि हमरा के डॉक्टरों कहता ना कि तुम्हें गर्मी पसंद नहीं ना है तुम्हें बहुत ज्यादा मतलब पता ना ऐसे ही गरम बालू अब कुछ तो जरूर बात बा का जान चलो ना देखो कहत इन दूर रह समझबाई ना अरे हमारा कंट्रोल नहीं करत हम जाई घर है तो कहत नहीं कितना देबो बोला कितना दे बोला डाली तारा में डाल दे दू नंबर बोलो लिख बोलो 66 66 32 32 13 13 98 98 97 97 ना हला 96
53 होते 53। सुषमा सोनी सासाराम डेयरी अरे डालो ना काहेला पूरा बायोडेटा 2000 रुपया पे। चलो हो गई। चलेगा ना? चला दे दिया होनी है। तो कौन ले अरे बताओ। हे ये ले लेम चला ना। आओ चलो आओ आओ ना। मम्मी हेड रातलू गिराई मन नहीं पता का